शुरू हो गई देखा भोजपुरिया संग्राम सीजन 2। दावेदार वालों आपस में गौतम जी गाजीपुर उत्तर प्रदेश से बानी और कैमूर बिहार की धरती से आए बानी। जय हो रामानंद जी, क्या बात है। सबसे पहला दावेदार की बुलावे जात बानी। हम गौतम कुमार विशेषज्ञ गाजीपुर उत्तर प्रदेश से रउआ लोगन के प्रणाम करता है। हम भोजपुरिया संग्राम सीजन 2 में अपन गीत गावे जा रहा बानी, जेकरा के आप लोग सुन के अधिक से अधिक लोग लाइक करी कि हमके अगले राउंड में आवे के मौका मिले। सबका प्रणाम है। गौतम कुमार हमारा लड़का है। आगे भैया को आगे ए हो चंदायावा हमरो दुआरी, ले जा खबर भैया जी के ससुरारी। ए हो चंदायावा हमरो दुआरी, ले जा खबर भैया जी के ससुरारी। दिलवा के हाल बतई हो बाटे हमर दुलारी। दिलवा के हाल बतई हो बाटे हमर दुलारी। ओही जे खबर सुनई हो हवे चांद कुंवारी। ओही जे खबर सुनई हो हवे चांद कुंवारी। भइल बाटे जब से उनकर दीदार हो, उड़ गइल बाटे चंदानी दिया हमर हो। भइल बाटे जब से उनकर दीदार हो, उड़ गइल बाटे चंदानी दिया हमर हो। सुना सुना लागे इज्जतई हो अब तो हमरो अटारी। सुना सुना लागे इज्जतई हो अब तो हमरो अटारी। ओही जे खबर सुनई हो हवे चांद कुंवारी। ओही जे खबर सुनई हो हवे चांद कुंवारी। गौतम जी बड़ा ही खूबसूरत अंदाज में सुनौनी है। एक बार चाहत की दो जानकारी बड़ा बहुत लेकिन धोनी थोड़ा सा तुम नर्वस बना तभी हंसत रहा। मुझे याद था बड़ा नीमन मिले हैं, लेकिन कितना नीमन मिले जाने तक हमने के जज लोग के पास चले गए। बड़ा ही खूबसूरत जज में बहुत जबरदस्त गाने दे रही हैं गौतम आज। और ऐसे ही आगे बढ़त चली, ऐसे ही लोग नेता बनत चली। हमारा गाना देखा